ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚ್ಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ಹನುಮಾನ್ ಸ್ನೇಹಿತರೆ ನಾನು ಇವತ್ತು ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸದ ಕೊನೆಯ ಮಂಗಳವಾರ ಶ್ರೀ ಆಂಜನೇಯ ಮಂಗಳಾಷ್ಟಕಮ್ ಹೇಳ್ಕೊಡಕ್ಕೊಂತೀನಿ ಈ ಆಂಜನೇಯ ಮಂಗಳಾಷ್ಟಕಂನ ಬಹಳ ಪವಿತ್ರವಾದದ್ದಂಥದ್ದು ಮಂಗಳಕರವಾದಂಥದ್ದು ಇಂಥ ಪವಿತ್ರವಾದ ಈ ಮಂಗಳಾಷ್ಟಕಂನ ಹೇಳಿ ನೀವು ಆ ಆಂಜನೇಯನ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗ್ರಿ ಬರೀ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಇದೆ ಅಂತ ನೋಡೋಣ ಶ್ರೀ ಆಂಜನೇಯ ಮಂಗಳಾಷ್ಟಕಂ गौरी गौरीशिववायुवराय आञ्जनीयकेसरिसुताय च अग्निपञ्चकजाताय आञ्जनीयाय मङ्गलम् वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मण्डपासरे पूर्वाभाद्रप्रभूताय आञ्जनीयाय मङ्गलम् पञ्चाननाय भीमाय कालनेमीहरायच च कौण्डिन्यगोत्रजाताय आञ्जनेयाय मङ्गळम् सुवर्चलाकळत्राय चतुर्भुजधराय च उष्ठ्रारूढाय वीराय आञ्जनीयाय मङ्गलम् दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय आञ्जनेयाय मङ्गलम् करुणारसपूर्णाय फलाफूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय आञ्जनेयाय मङ्गलम् भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणि सृष्टिकारणभूताय आञ्जनेयाय मङ्गलम् रम्भावनविहाराय गन्धमाधनवासिने सर्वलोकैकनाथाय आञ्जनेयाय मङ्गलम् इति श्री आञ्जनेयमङ्गलाष्टकं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ ಸ್ನೇಹಿತರೆ ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ವಿಡಿಯೋದೊಳಗೆ ಸಿಗ್ತೀನಿ